हाँ दोस्तों, रोहिड़की जो साईं साधराम उनजो जनाज़ो कराची पहुची वियो आहे। ही तव्हां वीडियो ॾिसो पिया। साईं साधराम जो ही आख़िरी दीदार आहे। जर हिंदुनि मज़हब में खोड़ माण्हू असां ॾिठा पिया आहिनि, पर साईं साधराम जहिड़ो सखी ऐं सुठो माण्हू ऐं खिलणो माण्हू असां पंहिंजी ज़िंदगी में न ॾिठो। ऐं शायदि अहिड़ो सखी मर्द मुजाहिद हाणे हिंदू मज़हब में को न थी सघंदो। छाजे करे जो साईं साधराम हर ग़रीब जे ॾुख में सुख में आयो आहे ऐं हर वॾे माण्हू सां उन जा वास्ता किथे बि फ़ौतगी थींदी हुई त मुस्लमाननि खां पहिरियां साईं साधराम उते पहुचंदो हो। जीअं असांजे हींअर फज़ुल रहमान सां बि उन जा विडिया आहिनि ऐं खोड़ सारा MP MN जा उन्हनि सां वास्ता ऐं उन्हनि जे ॾुख सुख में, चाहे ग़रीब हुजे उन्हनि जे बि ॾुख सुख में ईंदो हो। शादियुनि में ग़मियुनि में साईं साधराम हिकु गैर मज़हब हो, पर हू ईअं सम्झो त हिकु मुस्लमाननि वांगुरु ई कंहिं बि मज़हब जो को शिकवा या गिला न कंदे बि हर माण्हू सां, हर ॿार सां, नंढे वॾे सां खिली मिलंदो हो ऐं उथी मिलंदो हो। अहिड़ा माण्हू शायदि अलाह साईं खे प्यारा थी था वञनि। छाजे करे जो सुठे माण्हू जी अक्सर करे ज़िंदगी घटि हूंदी आहे ऐं सुठो माण्हू हमेशह एतिरी ज़िंदगी जीअंदो बि न आहे। प्यारा दोस्तो, साईं साधराम जा कुझु चङायूं हिन असांजे भाउ सां बि थियल आहिनि। हीअ बि तव्हांखे ॿुधाईंदो त साईं साधराम अदा तव्हांखे कहिड़े महिल कमु आयो ऐं तव्हां हुन सां कीअं मिलियो? साईं साधराम फ़क़ीर तबियत जो माण्हू हो, तमामु सुठो माण्हू हो ऐं असांजी हिकु ॿ मुलाक़ात हुन सां थी। असां इहो ई नोट कयो त हू हालांकि हिंदू मज़हब जो हो, पर हुन जी तबियत जेका आहे फ़क़ीर तबियत हुई। हर इंसान सां खिली मुस्कुराए मिलंदो हो। हर इंसान सां ग़रीब हुजे या अमीर हुजे उनखे बि हू टाइम ॾींदो ऐं तमामु असांखे उन जी तबियत माना वणंदी हुई। ऐं अलाह साईं हुनखे पंहिंजे अमन में रखंदो। ऐं हिंदू थी हू तमामु वॾे अक़ीदत वारो माण्हू हो ऐं दुनिया हुन जे लाइ हींअर हज़ारे माण्हू रोअनि पिया, हज़ारे माण्हू जेको परेशान आहिनि, छो जो हू ग़रीबनि जो साथी हो। ग़रीबनि जो साथी हो, पर हींअर इहे सम्झो त सॼी सिंध में हिंदू मज़हब जा बि हुनजे अक़ीदत वारा ऐं हुन सां प्यारु करण वारा, पर ख़ासि करे मुस्लमान जेके बि आहे जिन सां हुन जूं वफ़ायूं ऐं हुन जूं चङायूं हुयूं न, अॼु टोटल माण्हू उन जो आख़िरी दीदार करण लाइ रोहिड़की शरीफ़ उते पहुची विया आहिनि। उते उन दरबार में हालांकि पेर रखण जी जाइ न आहे, एतिरे क़दुरु माण्हू उते जमा थी विया आहिनि त जाइ न आहे। तक़रीबन 50-60 एकड़ जेका उते मंदर आहे, दरबार आहे, बिल्कुलु उते माण्हुनि खे साईं पेर रखण जी जाइ न आहे। ऐं वॾी ॻाल्हि उते हींअर मानी नंगर जो सॼो प्रोग्राम, हर आइटम चांवर आहे, अंब आहे, दाल आहे, जेको बि शइ आहे, हालांकि उहो डॉक्टरनि ताईं उते आम माण्हू लाइ एतिरे क़दुरु प्रोग्राम ठाहियो वियो आहे, एतिरे क़दुरु उते ख़िदमत आवाम जी थी रही आहे त असीं था ॾिसूं त वॾी ॻाल्हि आहे हिकिड़ी। हीउ हिकु सचो माण्हू हुयो साईं साधराम जहिड़ो माण्हू शायदि उनजे पोयर बि हूंदी। हालांकि उनखे हिकिड़ो पुटु आहे ऐं 3 न्याणियूं आहिनि। अलाह साईं उन्हनि खे सब्र ऐं तौफ़ीक़ ॾे। छाजे करे जो हीउ जेको सदमो हूंदो आहे इहो वॾो सदमो हूंदो आहे, पर अलाह करे त हिन जो पुटु साईं साधराम जहिड़ो थिए। पर हू चवंदा आहिनि त अंबनि जूं सिकियूं अंबड़ियूं न लाहींदियूं आहिनि। त तमामु हिकु प्यारो ऐं सुठो माण्हू असांखां हमेशह जे लाइ वियो हलियो आहे ऐं अलाह ताला हिनखे मग़रत फरमाईंदो। ऐं दोस्तो, हिन वीडियो खे वधि खां वधि अॻिते लाइक कमेंट कंदो ऐं कमेंट में पंहिंजी राय लाज़मी ॾींदो। पोइ हाणे मोकल हणींदा आहे। सिंध सलामत, साथ सलामत।